श्री गणेशाय नमः। ॐ जपाकुसुमसङ्काशम् काशपेयम् महाद्युतिम् तमोरिम् सर्वपापघ्नम् प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ दधिशङ्खतुषाराभम् क्षीरोदार्णवसम्भवम् नमामि शशिनम् सोमम् शम्भोर्मुकुटभूषणम्। ॐ धरणीगर्भसम्भूतम् विद्युत्कान्तिसमप्रभम् कुमारम् शक्तिहस्तम् च मङ्गलम् प्रणमाम्यहम्। ॐ प्रियङ्गुकलिकाश्यामम् रूपेणाप्रतिमम् बुधम् सौम्यम् सौम्यगुणोपेतम् तम् बुधम् प्रणमाम्यहम्। ॐ देवानाम् च ऋषीणाम् च गुरुम् काञ्चन सन्निभम् बुद्धिभूतम् त्रिलोकेशम् तम् नमामि बृहस्पतिम्। ॐ हिमकुन्दमृणालाभम् दैत्यानाम् परमम् गुरुम् सर्वशास्त्रप्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम्। ॐ नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रम् यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतम् तम् नमामि शनैश्चरम्। ॐ अर्धकायम् महावीर्यम् चन्द्रादित्यविमर्दनम् सिंहिकागर्भसम्भूतम् तम् राहुम् प्रणमाम्यहम्। ॐ पलाशपुष्पसङ्काशम् तारकाग्रहमस्तकम् रौद्रम् रौद्रात्मकम् घोरम् तम् केतुम् प्रणमाम्यहम्। इति श्रीवेदव्यासविरचितम् आदित्यादि नवग्रहस्तोत्रम् सम्पूर्णम्।